अॼु असां साउंड्स ऑफ सच फिक्स लेटर्स जे 11 पार्ट में मौजूद आहियूं। आर ई डबल एस उनजो सिंधी में जेको आवाज़ आहे उहो उचारींदासीं रेस। पे रेस, एक्ट रेस, ड्यू रेस। आर वाई उनजो असां सिंधी में आवाज़ उचारींदासीं री। बे री, के री, सो री। डबल एस आई ओ एन उनजो असां सिंधी में आवाज़ उचारींदासीं शन। सबमिशन, डिप्रीशन, सेशन। डबल एस यू आर ई उनजो सिंधी में आवाज़ उचारींदासीं श्योर। अश्योर, प्रेश्योर, assurance। एस सी एच जो असां सिंधी में आवाज़ उचारींदासीं शीन। शीन में शेड्यूल। एस सी एच है भी एस सी एच हुयो उनजो आवाज़ हुयो शीन में। हे बि साॻियो आहे एस सी एच। उनजो आवाज़ थींदो सिंधीअ में अलिफ सीन ज़ेर इस। इस कीन, इस कूल, इस कॉलर। एस यू बी उनजो सिंधी में आवाज़ थींदो सब। सब्जेक्ट, सब टोटल, सबस्टेंस। एस वाई एस उनजो सिंधी में आवाज़ थींदो सिस। सिस्टम। एस आई एस सिंधी में आवाज़ थींदो सिस। सिस्टर। एस यू पी ई आर उनजो सिंधी में आवाज़ थींदो सुपर। सुपरवाइज, सुपरवाइज़र।